الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد صدق الله العلي العظيم بسم الله الرحمن الرحيم قال رسول الله صلى الله عليه وسلم أفضل الأعمال لا إله إلا الله وأفضل الدعاء الاستغفار फरमाया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सभ खां वधीक फज़ीलत वारो अमल ला इलाहा इल्लल्लाह आहे ऐं सभ खां वधीक फज़ीलत वारी दुआ इस्तग़फ़ार आहे याने पंहिंजे गुनाहनि जी बख़्शिश घुरणु। हिन हदीस मुबारक जा ॿ हिसा आहिनि। पहिरें हिसे में अल्लाह ताला जी तौहीद वहदानियत ऐं वॾाई खे बयानु कयो वियो आहे। ला इलाहा इल्लल्लाह हिकु अहिड़ो कलमो आहे जंहिंजे लाइ नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो 100 साल जो काफ़िर गुनाहगार जेकॾहिं ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह पढ़े अल्लाह ताला उनजे ज़िंदगीअ जा पोयां सभई गुनाह माफ़ु करे छॾींदो। ऐं इस्तग़फ़ार हिकिड़ो अहिड़ो अमल आहे इंसान खां ॼाणी बुझी बेख़बरी या ख़बर जे अंदरि बि गुनाह थी वेंदा आहिनि। जेकॾहिं इंसान राति ॾींहं जे अंदरि हिकिड़ो 100 दफ़ा अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी पढ़ंदो अल्लाह ताला उन जा उहे गुनाह माफ़ु करे छॾींदो। दुआ आहे त अल्लाह ताला तव्हां असां सभिनी खे इन हदीस मुबारक जे मथां अमल कयूं।